मैं बोलत हूँ कि जैसे मोर जनता ल पसंद है, वैसे गीत गाहूँ मैं ह। छपरी छपरी कलाकार पैदा हो गए हैं, बकना चाहिए गाली। कैमरा घुमा के देख सकत हो कि 300-400 पुरुष हे, ओमे अकेला उर्वशी साहू आहे। अउ एमन ह रुके के नाम नहीं लेवत हे। चूड़ी के छेदा बढ़ गे रे, जब डारेव गा झांक ले। फटाफट डलवा ले। बने चूस ले मन भर के। अरे अब ये कैसे होगे? कुछ दिन पहले बने जानी दुश्मन, अब करण अर्जुन बन गे। सब चालाबानी कर। त गा का चलत हे? एकर पहली वाले वीडियो में हमन बल्लू कांदा ला ढकले रहेन, अउ साथ में बहुत झन मन ढकलिस, अउ ऐसे ढकलिस, ऐसे ढकलिस, ऐसे ढकलिस कि सुने म आहे कि तब से ओकर टट्टी अटके पड़े हे। त गा बल्लू कांदा ला बाद में झर्राबो, ओकर पहली जो बाकी मन में FIR होए, ओ मन ला झर्राथन। त चलो, सब्सक्राइब के बटन ला ढेला में फेंक के मारो, अउ घंटी ला कोचक के ऑन करो। अउ चलो, चलथन। आना हाथ में धर के। वाह, चलो हमू मन हाथ में धर के देखथन मोबाइल ला। ले बरफ, ले बरफ। ए बरफ वाले, के के रुपया लगाए हस गा? अरे पैसा ला झन पूछ, एक बार बरफ ला चूस वो, चूस मंडली, इन चूस। चोकोबार। ओहो, चोकोबार देख कितना खतरनाक कातिलाना नजर, सही को टोनी फेल एकर सामने। अउ ये बर्फ वाला मन पोपू बजा के चिल्लाय ल कब ले धर लिस। Technology, technology, technology. पूरा चुसवात जावत हे। अउ ये छोटा भीम के कालिया लचा तो ऐसे जावत मानो भुइयां म गिरे चोकोबार के रसा तक ला चाट लिही। आना हाथ म धर के, बने चूस ले मन भर के। आना हाथ म धर के, बने चूस ले मन भर। हाथ म धर के चूस ले मन भर के। लुलुई हो गे का कि तें अंधरा हो गे? हाथ म धर के चुचरत हे ना कि गोड़ में। अउ ये सियान, वाह, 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 सियान रहे तो ऐसे लइका मन ला समझाय ल छोड़ के लुका के लार टपका देखत हे। अउ एक हमर गांव सियान मन साले सगा टूरी तक ला नाम पूछत देख डरही, बिहान दिन बैठका करा देथे। अउ 5000 डार देथे ते अलग। अरे, मैं काबर रोत हूँ? बैठका तो मोर दोस्त के हो रहिसे। लेकिन साले पैसा तो मोला मांगे रहिसे। मैं तो लुटपुट गया। सफरचा के डलवा ले भौजी। ए देवर बाबू। काय भौजी, काय हो? मोर खेत म अब्बड़ बन कचरा हो गे बाबू, दू स्पेयर सफरचा ला डार देबे का? काबर नहीं डारही, ओकरे बर तो खड़े हे नल्ला बेरोजगार दतुन चाबत। तहन का बोले बस के तो देरी रहिसे, भैया तुरंत निकल गे बिना बासी पेज के। सफरचा डलवा ले भौजी, तोर बारी हा झंझुर हे, झंझुर हे। त भौजी तोल फोरे डाले बर बोले रिहिस का? पहली भौजी ल किहिसे जा सफरचा डलवा देबे, अउ अब ये भौजी ल कहाथे सफरचा डलवा ले भौजी। अरे दिहाड़ी मजदूरी वाले आदमी डाल ना। सफरचा डलवा ले, फटाफट डलवा ले, सफरचा डलवा ले। रुक, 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 त मैं टैंकर धर के आ जात हूँ। तहन सफरचा फटाफट डला जाही, नहीं तुम्हार गाड़ी गियर इच जगह अटके रह जाही। सफरचा डलवा ले भौजी, तोर बारी हा झुझकुर हे। तोर बारी हा झुझकुर। अरे ते बारी में का करत हस? भौजी तोला खेत में भेजे रिहिस का मारे बा? मोर खेत म अब्बड़ बन कचरा हो गे बाबू, दू स्पेयर सफरचा ला डार देबे का? सब उल्टा पुल्टा, ये तो हुई बात हो गे। बम फेंकूं कहे रिहिस पाकिस्तान में, वो फेंक परिस अपने सेप्टिक में। छी। चश्मा मैं पहने हूँ, आँखी एकर खराब हे, वतिक जा छेदा नहीं दिखत हे स्पेयर के। दू दू स्पेयर। डाल देना ता। चार स्पेयर। डाल देना ता। छह स्पेयर। डाल देना ता। आठ स्पेयर। एक काम कर, एक ठन डबरी खना के ओमे पूरा दवाई डाल के छींच ले। अबे करत का हे मन ह, डारे वाले छोड़ के एक जगह खड़े होके गिनती गिनत हे। दू स्पेयर, छह स्पेयर, आठ स्पेयर, पिछवाड़ा सुखा जाही अतिक ला डालत ले। अब आथन टूरी के। कांदा, कांदा, कांदा। झिमी, झिमी, झिमी। एगा मनिहारी, महू ला कान छेदाना हे गा, कामा छेदथस? बोरा सिले के सूजा में। अरे ये कोई बात पूछे के, मनखे मन पूछथे कतिक पैसा लगही, अउ ये पूछत हे। एगा, कामा छेदथस? मैं ह तो एकदम चोखी चोखी वाले रखे हंव वो, सोन के चिकर्री म छेदथंव वो, लेकिन ते कइसे अतका बड़े होगे तभो ले नइ छेदवाएच वो। काबर के ओ टाइम रोजगार गारंटी नइ चलत रिहिस, त पैसा नइ रिहिस, अउ अब गोदी खने बढ़ गिस, त पैसा आइस। अरे ओकर से तोला का मतलब, वो कभू छेदाए? आटा पिन। चोखी चोखी वाले रखे हंव वो, सोन के चिकर्री म छेदथंव वो। सोन के चिकर्री, इही ल कहिथे खाए बर दार नहीं हो, बताना कुकरी साग। टूरी के छेदा बढ़ गे रे, जब डारेंव गा जाग ले। टूरी के छेदा बढ़ गे रे। अउ कहाँ ले छेदा बढ़ गे? कान में तो पहिली ले बाली पहने, अउ नाक तो छेदाए नहीं हे। नहीं, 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 कहाँ ले बढ़ गे? मोर गाँव म आए हस गा बने छेदे बे। अरे, अभी टूरी के दिमाग डगमगा तो नहीं गे? अरे नोनी, ढोल ढोल भैया तो गचाक ले छेद के छेदा ल बढ़ा डरिस ना, तब कहाँ ले छेदही? टूरी के छेदा बढ़ गे रे, जब डारेंव गा जाग ले। हो, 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 गाना बदल त कूट कूट के भरे। अउ जब ये गाना के बारे में भिलाई टाइम में आइस, तब वीडियो के थंबनेल बदल दिस। ऐसे से ऐसे रख दिस। कम से कम एक आध एडिट तो कर लेतिस, साफ पता चलत हे कि कहीं कुछ ला तोपत हे। डारन दे मोला मन भर के। ए गन्ना वाले, सुन तो। काय? ये देख ना, मोर नवा मशीन चलत नहीं हे। आ ना। वो सब तो ठीक हे, लेकिन ये गन्ना रस बेचे बर नचकारी जैसे हालत कैसे बना डरे हस? अबे ग्राहक ज्यादा आथे ना, ओकरे सेती। ओ अच्छा, सॉरी सॉरी, माय मिस्टेक। लंबा मोटहा गन्ना कटकटावत हे वो, मोर लंबा मोटहा लेदी कटकटावत हे वो। त डार दे फिर मशीन के बीच में, ताकि रसा निकल सके। अउ गन्ना ला तो ऐसे सहलावत हे, मानो जन्मे जन्म के बंधना बंधे हे, सात जन्म तक। डारन दे मन भर के, तोरे नवा मशीन म चुचुआवन दे। ओ, डार, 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 डार। अरे, छत्तीसगढ़ के सस्ता बाहुबली, कम से कम मशीन ला चालू कर ले, जे काम बर तोला बुलाए हे। लेकिन नहीं, टूरी मन के सामने में शक्ति प्रदर्शन करना हे। अगर गलती से हाथ लचक गे ना, ते बहुत बड़ी दिक्कत हो जाही। डबरा कोती पेलवा ले। राजू डोजर वाले। काय वो? छोटे छोटे ट्रैक्टर वाले मन ला कहि डरेंव गा, मोर खेत ला नइ जोतत हे। कौन से ट्रैक्टर वाले मन ला? छोटे छोटे ट्रैक्टर वाले मन। त भौजी, अतिक छोटे छोटे ट्रैक्टर वाला मन ला काबर कहे होबे? सगाना पुगाना खेले बर? दिलवा के माटी ले डबरा कोती पेलवा ले ना वो। के बरता परे तोर खेत नांगर, ए बाई जोतवा ले ना वो। का बेरोजगारी आगे, दिन बादर के काम ला घलो गाना बनवात हे, ओ भी अइसन। पेलवा ले ना वो। ओ काका, माटी ल पेलवाए बर ओला काबर कहात हे? ट्रैक्टर तो तोर। अरे काका, पीछू देख, कोन बैठे हे ट्रैक्टर में, लेग वेग जही भाई। रोपा लगवाबे चाहे बीजा छिंचवाबे, पहिली करे ल पड़ही जोताई। घर डार के पीछू वाला परिया म आके रोपा लगाए अउ बीजा छिताए के बात करत हे। हिसाब से वैसन जगह में कभू कभू डायनामाइट बिछे रथे, अगर गोड़ उहाँ पड़ गे ना ते अउ नहाए लग जही। अउ अब बारी आथे हमर। हाँ, जैसे कि आप सब ला पता है कि बल्लू के हालत फिलहाल अभी टाइट चलत हे। कुछ समय पहिली बल्लू ह दबा बल्लू करत रहिस हे, लेकिन अब सब मिलके बल्लूच ला दबा दिस। तहन बल्लू अउ का कर सकत रहिस हे? ओकरे बर बल्लू हर वीडियो में जाके अपन सपोर्टर मन के कमेंट ला खोज खोज के ओला स्क्रीनशॉट मार के स्टोरी लगाथे। चलो, कम से कम एकाध झन तो बल्लू के सपोर्ट में हे। बेचारा के जीव ला हाय लगिस होही। बल्लू सब टेंशन से मुक्त, पूरी में खुश। खुश? सब ला टेंशन देके ते खुश कैसे रह सकथस? तोर आँखी में खुशी साफ दिखत हे। एक कनिक, बस एक कनिक बचे हे आँखी ले आंसू टपके बर। खुशी, बल्लू की खुशी। लेकिन ये ठहरे छबरी बल्लू, ये तो अपन अश्लील गाना ला मंदिर तक में न छोड़िस। बड़े बड़े आँखी ले घूर घूर के देखे। अब ये कौन सा नमूना आ गया मंदिर में दई? वहाँ जोकड़ जोकड़। छल छबिल मोरे हृदय में बस गए। पूरा तोर छोटे छोटे हे। अब मंदिर के वजह से चुप हों, नहीं ते। बड़े बड़े हे टूरी के बड़े। तैं का समझे सोनोनी? हाँ, हाँ, हाँ। अब समझ गेस, लेकिन गाना के एल्बम में काम करे टाइम नहीं समझेस। पैसा, पैसा। त वो गाना में काम करेस ओकर बावजूद भी तोला दू शब्द बोल दिस त तोर झल्ला गे। त सोच, हमर छत्तीसगढ़ के बहनी अउ छोटे छोटे लइका मन के सामने में गाना चल दिही त ओमन ला कैसे लगही? शरम आथे, लड़की के बावजूद भी कई झन मन ये बात ला समझ नहीं पाए अउ अइसन बकवास अश्लील गाना में एल्बम बनाथे। लेकिन ये मन तो नया हे, यहाँ तो हमर पुराना हीरो तक मन अइसन गाना में रंगरलिया करके बैठे हे। हाँ, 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 हाँ। श्री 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 अनुज शर्मा जी। हाँ, खटिया म आना, बत्ती बुझाना, खटिया म आना। ठीक, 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 लेकिन खटिया म ते कूद लपक मत कर, नहीं त अगर नेवार टूट गे ना, त जेला ते खटिया में बुलात हस, ओकर सन रात भर तोला खटिया के नेवारे कसत लग जही। दुनिया जाए साले भाड़ म। अरे भैया, ये कौन से टूरी इंप्रेस करे के तरीका हे? अइसन तो हमन लइका रहेन त कलम चोरान, फिर मैडम मारे ततिक जान के रहन कि मैडम गौकिन मैं नहीं जानंव। अब ये कौन से तरीका दुनिया भाड़ में जाके अइसे लगथे कनिहा धर लिस त झटकारत हे। मया कैसे करथे मोला बताना। विराट में चढ़ के पूछत हे, मया करे वाला चीज नो हे, निभाए वाला चीज हे। अरे मैं बता दूं कोन ला, साक्षात पद्मश्री झोंक के बैठे हे हमर अनुज शर्मा। त गा ये बात भी हे कि ये सब फिल्म के एक्टिंग हरे, वहां जो डायरेक्टर बोलही वोला करे लगथे। अउ करिस हे। बाकी अनुज शर्मा भैया के ये गाना नहीं लेतों त बाकी मन सोचतिस कि मैं एक पक्ष से बात करत हूँ, लेकिन मैं हमेशा निरपक्ष होके बात करत हूँ, जो सच हे वो हे। अउ भाई बिल्कुल अइसन छत्तीसगढ़ी गाना अउ अइसन गायक मन ला बॉयकॉट करो, ताकि अगर हमर बहन बेटी कोई रास्ता से चले त ओकर पैर तक गंदा मत होए, काबर कि अइसन गाना हमर समाज में देखे के नजरिया बिल्कुल बदल के रख देथे। अउ एक बात याद रखो भाई, बहन अउ बेटी काकरो पराई नहीं होए, बहन हमरो हे अउ बेटी आपके घर में भी हे। त ये देवी मन बर हमर देखे के नजरिया अउ हमर मया एक रहना चाहिए। अउ एक छोटे से बात हमर बहनी मन बर भी, तुमन ला तो पता होही कि नवदुर्गा में एक रूप काली के भी होथे। त अगर तुम्हर साथ कोई मुसीबत आत हे या फिर कोई अइसन फालतू के डबल मीनिंग गाना गा के तुमन ला छेड़छाड़ करत हे कोई कमीना मन, त बहनी हो, जे समय तुम एक सती सावित्री रथो ना, ओ टाइम पे तुम फूलन देवी अउ झांसी के रानी भी बन सकथो। काली के रूप भी तुहर में हे अउ दुर्गा के रूप भी तुहर में हे, बस तुमन बदल सकथो ओला। कहे के मतलब ये हे कि कुछ भी आपत्तिजनक चीज ला सहो मत, रोको मत, ठोको। सब्सक्राइब करे बर आज नहीं कहूँ, लेकिन एक बात जरूर कहूँ कि अभी जो बोले हूँ वो बात ला थोड़ा यहाँ लेना। बहुत ताकत हे बहनी हो तुहर में। त गा जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन।